ग्राउंड रिपोर्ट च तुं'दा स्वागत ऐ। अज्ज असी पुज्जे दे आं सेई कलां फागला च, जित्थै जेह्ड़ा इक पुल जेह्ड़ा ऐ, ओह् ते बनाई दित्ता गेदा, पर एह्दी अगर गल्ल कीती जाए, दोनों तरफों जेह्ड़ी कनैक्टिविटी ऐ, ओह् हाले तक जेह्ड़ी ऐ, नेईं जोड़ी गेदी, जेह्दे कारण जेह्ड़ा स्थानीय लोक न, उनकी जेह्ड़ी ऐ, काफी परेशानी आया करदी ऐ। लोकां दा आखना ऐ कि लगभग करोड़ां रपेऽ खर्च करियै पुल ते त्यार कीता गेदा, पर अज्ज साल होई चुके दा, पर ओह्दे बावजूद बी एह्दे दोनों पासै जेह्ड़े न, ओह् हाले तक कनैक्टिविटी नेईं जोड़ी गेदी, जेह्दे कारण जेह्ड़े बार्डर बेल्ट दे लोक न, ओह् काफी परेशान लब्भे करदे। उं'दा आखना कि अगर एह् कनैक्टिविटी जुड़ी जाए ते लगभग जेह्ड़ा ऐ, उं'दा जेह्ड़ा सफर ऐ, ओह् आसान होई पाग। इस उप्पर गल्लबात करने आस्तै साढ़े कन्नै कुछ लोक न, स्थानीय लोक न, उं'दे कन्नै गल्लबात करदे न, केह् पूरा मामला। सर, केह् नांऽ थुआढ़ा? सर, मेरा नाम शशि पाल ऐ। शशि पाल जी, केह् आखना चाहोगे, केह् पूरा मामला, केह् दिक्कत आई? जनाब, असीं एह् आखना चाह्न्ने कि साढ़े पुल दा कम्म लग्गे, शायद हून कंप्लीट होए बी पुल साढ़ा 2 साल हो गए न तकरीबन। तो एह्दी दोनों साइड कनैक्टिविटी बिल्कुल निं ऐ। अगर सानू कल गी जरूरत, बार्डर पर रैह्ने असें, कल गी कोई पता निं होंदा फायरिंग दा किस टाइम होई जानी ऐ। एह् फायरिंग वास्तै असीं अपील कीती कि सानू इक पुल बना के देओ। साढ़ा इक दूजा पुल सी सेई मोला बिच, ओह् छोटा सी। जिस टाइम आम जनता निकलदी ही, तो पलायन करदी ही, तो उ'नां वास्तै प्रॉब्लम होंदी ही। असीं गौरमेंट अग्गें गुजारिश कीती, सानू पुल बना के दित्ता जाए। लेकिन पुल बने बी हून 2 साल हो गए न, ना इ'नां दा रस्ता परली साइडों बनेआ, ना उरली साइड तो बनेआ। दोनों साइडों साढ़ा रस्ता बंद ऐ और कोई ना, किसे ने आ के साढ़ी सुध नहीं लैती। भाई, बार्डर पर किस चीज दी जरूरत ऐ? इ'नां नूं पुल अगर बना के दित्ता, इ'नां नूं रस्ता बी ते चाहिदा सी। ओह् रस्ते वास्तै असें मांग करने आं कि जल्दी जल्दी साढ़ा रस्ता बनाया जाए और जेह्ड़ा साढ़ा अग्गें असीं एह्दे पर फायदा लै सकिए। इ'यां गौरमेंट ने 34 करोड़ रपेआ लागत ला के इक मिट्टी ऐ जी, एह्दा कोई फायदा नहीं सानू। जिन्ना चिर सानू रस्ता नहीं दित्ता जाएगा, कोई साइडों कोई मना नहीं कर रहा कि रस्ता नहीं बनाओ तुसी। दोनों साइडां खु'ल्लियां न, गौरमेंट ने कम्म नहीं कीता जी। जी, बस। साफ तौर ते स्थानीय लोकां दा इ'यो आखना कि 34 करोड़ दी लागत कन्नै जेह्ड़ा पुल बनाए दा ऐ, पर जेह्ड़ा रस्ता पुल दे दोनों पासै नेईं ऐ। पर लोकां दा एह् बी आखना ऐ कि रस्ते आह्लू जेह्ड़े किसी ते प्रकार दी कोई परेशानी नेईं ऐ, पर जेह्ड़ा विभाग ऐ, ओह् इस पर कोई ध्यान निं देआ करदा कि जेह्ड़े लोक इत्थूं डेली अप डाउन करदे न, उनकी लगभग 8 किलोमीटर दा लंबा जेह्ड़ा रस्ता तैऽ करियै डेली अप डाउन जेह्ड़ा ओह् करना पेआ करदा। इस वक्त साढ़े कन्नै स्थानीय पैंच बी हैन, उं'दे कन्नै बी गल्लबात करदे आं। जी सर, केह् नांऽ थुआढ़ा? सर, बाबू राम। बाबू राम जी, केह् आखना चाहोगे, किन्नी देर दा बंद पेदा पुल? सर, एह् लगभग 2020 च बनेआ हा। ओह्दे बाद 4 साल हो गए, एह् 2-3 साल हो गए जेह्ड़ा एह् कम्म कंप्लीट होया ऐ। ओह्दे बाद इ'न्नै सानू कोई किसे ने पुच्छेआ निं, कोई किश निं। इस साइडू बी बंद ऐ, इस साइड तों बी रोड बंद ऐ। साढ़े अग्गें चार पंज ग्रांऽ पैंदे न, जिसलै फायरिंग होंदी ऐ, ओह् लोक परेशान होंदे न। ओह्दी बजह कन्नै कोई बी अग्गें गौरमेंट ते अगर दिक्खा जाए ते किन्ने ग्रांऽ लगदे, अगर एह् पुल त्यार होई जंदा, किन्ने लोकां नूं एह्दा फायदा पुज्जी सकदा? जब्बोआल, कोटली। साढ़े लगभग सत्त-अट्ठ ग्रांऽ अग्गें बार्डर जीरो लाइन च न। देवीगढ़, बुल्ला देवीगढ़, देवीगढ़, बुल्ला चक्क। चार पिंड तां सेई दे न। हां, जब्बोआल, सेई, पूरी। ते साढ़े कन्नै नायब सरपंच बी हैन, उं'दे कन्नै बी गल्लबात करदे आं। जी सर, सब तों पैह्लें थुआढ़ा नांऽ? दर्शन लाल जी। दर्शन लाल जी, केह् आखना चाहोगे, किन्नी देर दा बंद पेदा पुल? एह् जी 2 साल दा बंद ऐ। 2 साल दा 2 बंद। साल दा बंद ऐ, किसे ने अज्ज दिन तक पुच्छेआ ही निं ऐ। चलो, पैदल लोक पैह्लां औंदे जंदे हे माड़े मुट्टे, फिर इ'नें ला के मशीन ते दोए साइडां बंद करतियां। हून बहुत परेशानी ऐ, पैदल बी निं आ जा सकदे है बी। ते एह् खु'ल्लना कदूं ऐ? 36 करोड़ रपेआ ला के असेंगी दस्सन लेई खलेआ हा। बाकी बेनिफिट ते पब्लिक गी कोई निं होआ है बी ऐ। एह्दे बिच जल्दी जल्दी एक्शन लैना चाहिदा। 100 गज परै मूले चक्क रोड ऐ ते इद्धर रोड त्यार ऐ। इद्धर रोड दी कोई रकावट निं ऐ, 100 गज मूले चक्क रोड ऐ। ते एह् 100 गज निं मेल सकै दे है बी ऐ। बिल्कुल। 36 करोड़ रपेआ ला के ते 100 गज पुल निं, रस्ता निं जोड़ सकै दे। अगर दिक्खा जाए ते अगर एह् पुल बनी जंदा, किन्ना सफर जेह्ड़ा घटी जंदा थुआढ़ा? दिक्खो जी, साढ़ा सफर तकरीबन जम्मू दा साढ़ा सफर 10 किलोमीटर घटदा ऐ। जम्मू दा, जम्मू जाना होऐ असेंगी 10 किलोमीटर शार्ट ऐ। आरएसपुरा जाना होऐ असेंगी 5 किलोमीटर शार्ट ऐ। अरनिया जाना होऐ 5 किलो शार्ट ऐ। ते एह् पुल दे कारण जेह्ड़ा तुहानू दिक्कत ऐ? हां जी, बहुत ज्यादा दिक्कत ऐ जी, बहुत ज्यादा। ते एह् जल्दी दी जल्दी होना चाहिदा। जी, साफ तौर च स्थानीय लोक ही, इं'दा इ'यो आखना ऐ कि एह् पुल दे कारण जेह्ड़ा दोनों तरफों जेह्ड़ी कनैक्टिविटी ऐ, ओह् नेईं जोड़ी गेदी, ओह्दे कारण जेह्ड़े स्थानीय लोक न, इनकी काफी परेशानी जेह्ड़ी ऐ, ओह् झेलनी पेई करदी ऐ। अगर गल्ल कीती जाए, एह् बिल्कुल बार्डर इलाका ऐ और बार्डर दे कन्नै सटे दा इलाका ऐ, ते लोकां दा इ'यो आखना ऐ कि केईं बार जदूं फायरिंग होंदी ही ते लगभग 8 किलोमीटर दा जेह्ड़ा डिस्टेंस जेह्ड़ा ओह् तैऽ करियै इनकी जेह्ड़ा पिच्छे जाना पैंदा ही। ओह्दे बाद जेह्ड़ा एह् पुल दा निर्माण कीता गेआ, करोड़ां रपेऽ लाइयै जेह्ड़ा ऐ पुल दा निर्माण कीता गेदा, ओह्दे बावजूद बी जेह्ड़ा ऐ हाले तक जेह्ड़ा ऐ पुल जेह्ड़ा नेईं बनाया गेदा, जेह्दे कारण जेह्ड़ा ऐ लोकां गी कोई फायदा जेह्ड़ा नेईं पुज्जै करदा। न्यूज़ 18 नेटवर्क लेई आरएसपुरा तो दिनेश सूदन। न्यूज़ 18 ग्राउंड रिपोर्ट प्रोग्राम तुं'दा स्वागत ऐ। तुसें सनाई ओड़चै कि इसलै साढ़ी टीम जेह्ड़ी ऐ मुखर्जी चौक कठुए दे बिच ऐ और कल दा इक वाक्या तुसें सनाई ओड़चै कि शैह्र दे बिच्चों बिच्च वार्ड नंबर 6 च इक जेह्ड़ा शापिंग कम्प्लैक्स जेह्ड़ा बना करदा हा, उसी जिला प्रशासन ने जेह्ड़ा उसी ध्वस्त करी दित्ता। ओह्दे बाद जेह्ड़ा परिजन और आम शैह्री जेह्ड़े सड़कां पर न। और अज्ज दी गल्ल करचै ते मुखर्जी चौक दे बिच शैह्र दे जेह्ड़े गणमान्य व्यक्ति, आम शख्स जेह्ड़े लोक न, म्युनिसिपल कौंसल कठुआ दे पूर्व अध्यक्ष जेह्ड़े नरेश शर्मा होर ओह् न और उं'दे साथी जेह्ड़े अज्ज बपार मंडल दे साथी बी कठुआ च रोष जताने आस्तै पुज्जे दे। इ'नेंगी पुच्छने आं केह् मामला और जेह्ड़ी इंतजामिया ने इन्ना कहर उस परिवार पर डाया, आखिर केह् वजह ही एह्दे पिच्छे कारण? जी सर। अज्ज कठुए दे बिच जेह्ड़ा धरना बपार मंडल दी तरफों और तमाम पॉलिटिकल लोक जिन्ने सारे इत्थै बैठे धरने च, और जेह्ड़ी कल बिल्डिंग सुट्टी गेई, अज्ज जेह्ड़ा बना दा हा, एह् आखदे इनलीगल ऐ, ओह् लीगल हा, ओह्दे नक्शे पास हे। अगर कोई बी नक्शा पास हा, जिस किस्म दा पास हा, उसी गलाया जाई सकदा हा भई जिस किस्म दा पास हा, उस किस्म दा कारोबार करो। जेह्ड़ी डिक्टेटरशिप और म्युनिसिपल कौंसल दा सीईओ और डिप्टी कमिशनर दी डायरैक्शन पर जां उत्थै तसीलदार बकायदा मौके पर जेह्ड़ी ओह् बिल्डिंग सुट्टी, सारा शैह्र इसी निंदनीय करदा ऐ। एह् आखदे नक्शे पास निं। में इ'नें पुच्छना चाह्न्नां, एह् जिन्नी सरकारी इमारतां जेह्ड़ियां बना दियां कठुए दे बिच, क्या इं'दे नक्शे पास न? एह् खुद इनलीगल कम्म करा दे, सरकार खुद इनलीगल करा दी। इस करियै जेह्ड़ी डिक्टेटरशिप, जेह्ड़ा गलत कम्म कीता, ओह् म्युनिसिपल कौंसल दे सीईओ ने और डिप्टी कमिशनर ने एह् गलत कीता। एह्दा इ'नेंगी नतीजा भुगतने पौग। और धरना इत्थै जेह्ड़ा ओह् लगातार तमाम पॉलिटिकल लोक जेह्ड़े उत्थै बौह्न। एह् जेह्ड़ी तानाशाही, जेह्ड़ी डिक्टेटरशिप ऐ, एह् बर्दाश्त निं होग। बिल्कुल, नरेश शर्मा इ'नें बी आखेआ कि चिराग तले अंधेरा। इ'नें बी सनाया कि बड़े सारे जेह्ड़े कार्यालय जेह्ड़े सरकारी खु'ल्ले दे न, जिं'दे अपने गै नक्शे पास निं हैन, लेकिन दूए दे घरें पर बुलडोजर जेह्ड़ा चला करदे न, ओह् गलत गल्ल ऐ। इक साथी होर जुड़ा करदे साढ़े नै, पुच्छने आं। जी, लागर जी, केह् दिखदे ओ? सर, सारे लीडरां ने काफी कुछ बोलेआ ऐ। जी, जी। मैं इक्को चीज बोलगा, डीसी साहब बी एह् चीज आखगा। सर, उस बिल्डिंग दे बारे च तुसें ढाने दा बी सोचेआ, तुसें ढुआई बी, सब कुछ कीता। पैह्ले तुसें अपनी जेसीबी दियां मशीनां चलाइयां, ओह्दे आसे पासे कम से कम बी 1000-1500 लोक रौंह्दे न और मैक्सिमम उं'दे च बीपीएल लोक न। सर, क्या तुसें उस बिल्डिंग कोलूं ज्यादा म्हत्तव उ'नें इंसानें दा हा? तुसें इक माड़ा जेहा बी तुसें हून ख्याल नहीं आया, क्या मैं एह् बिल्डिंग ढागा ते उं'दे घरें उप्पर एह्दियां इट्टां पेई सकदियां न? आपने उनके बारे में मात्र एक छोटा, थोड़ा सा भी नहीं सोचा। और ये ह्यूमन राइट्स का उल्लंघन है। अगर आपके ऊपर बहुत कुछ चलता है तो ह्यूमन राइट्स के बीच में सर आप आते हैं, आपने ये बहुत गलत किया है। जय हिंद, जय भारत। बिल्कुल, मलागर होरें बी आखेआ कि तानाशाही दे खिलाफ जेह्ड़ा आंदोलन ऐ, एह्दा अग्गें जारी रौह्ना। जिं'दे परिवार दी जेह्ड़ा कल माल तोड़ेआ, उं'दी बेटियां साढ़े कन्नै जुड़ा करदियां, इ'नेंगी पुच्छने आं। जी, केह् नांऽ थुआढ़ा? सर, मेरा नाम शुभ्रा महाजन है। किन्ना सदमे च परिवार जेह्ड़ा ऐ? सर, बहुत सदमे में है, बहुत सदमे में है। लास्ट तक उनको इतना हरासमेंट कर दिया था कि वो बोल ही नहीं पा रहे थे, कुछ बोलते ही नहीं थे हमारे साथ। जब तक जाना था, उन्होंने नहीं कुछ बताया हमें कि कहाँ जा रही हूँ, कहाँ नहीं जा रहे हैं। हर टाइम हरासमेंट किया गया उनका, हर टाइम शोषण किया गया, एक एक बंदे ने शोषण किया उनका। बस वो डीसी को सस्पेंड किया जाए, वो डीसी हमारी बिल्डिंग बना के दे, जैसे हमारा घर खुशहाल था वैसे हमारा घर करके दे। एक दिन में हमारा घर खत्म हो गया, हमारे बच्चे सड़क पे आ गए, खत्म हो गए हम एक दिन में। बिल्कुल, काफी गमगीन परिवार ऐ। इ'नें बी सनाया कि इक पासै सरकार जेह्ड़ी ऐ रोजगार दी गल्ल करदी ऐ और इं'दे जेह्ड़े फादर साहब ने ओह् इक जिले कठुए दी गल्ल करी ते ज्यादा निं ते 200-300 नौजवानें आस्तै रोजगार उपलब्ध करवाने दी कोशिश करा करदे हे, लेकिन प्रशासन दा पीला पंजा जेह्ड़ा उं'दे पर कैह्र बनियै डेही गेआ। इक साथी होर साढ़े कन्नै जुड़े दे। जी पंकज जी, केह् दिखदे ओ, किन्नी शर्मनाक वाकया होआ कठुआ च? बड़ा, सारे इमोशनली इस परिवार कन्नै जुड़े दे न और जिन्नी हैल्प होई सकग पूरे शैह्र ने, पूरे शैह्र दे लोकें एह्दे बिच साथ देना। डिप्टी कमिश्नर इतना एरोगेंट हो, कल बिल्डिंग तोड़ने दे बाद जिसलै इन्ने लोक इमोशनली इस परिवार कन्नै उत्थै आए और ओह् आखदा कि रोड खोलो पैह्लें, कि मेरे कन्नै इद्धर आइयै गल्ल करो। और मैं बेसिकली इस पर पॉलिटिक्स नहीं करना चांह्दा कोई बी, और मैं सारें गी इ'यो आखना कि एह्दे पर राजनीति नहीं करो, जेह्ड़ा नुकसान होए दा ओह्दी भरपाई होए और डिप्टी कमिश्नर और सीईओ पर एक्शन होना चाहिदा। एह् मैं एलजी गौरमेंट अग्गें अपील करना और सारे लोकें गी आखना कि कट्ठे होइयै सानूं परिवार दी मदद, हैल्प करनी चाहिदी। बिल्कुल, बड़ी अच्छी गल्ल इ'नें बी बोली ऐ। इक साथी होर जी, केह् दिखदे ओ? दिक्खो जी, बड़ा अनफार्चुनेट ऐ जेह्ड़ा कल इंसिडेंट होएआ और बड़ा दुख ऐ और पूरे शैह्र गी दुख ऐ। मैं आखना कि जि'यां तुसें सारें सुनेआ कि उं'दे कोल, सीईओ साहब कोल कोई आर्डर ना हा और बिना आर्डर दी उल्लंघना ओह् बिल्डिंग ढाई ओड़दे। अज्ज ना म्युनिसिपल कमेटी लै दी जिम्मेवारी, ना लै दा डीसी। मैं समझना कि जि'यां मैं पैह्लें बी अपने वक्तव्य च आखेआ कि कठुए दे चुनी होई दी म्युनिसिपल कौंसल ऐ, ओह्दे अधीन सीईओ हा, सीईओ अपनी हिम्मत कि'यां करी सकदा?